पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 27वां एतवार अक्टूबर महीना केर 8 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल अध्याय 21 वचन संख्या 33 से 43 तक। सुसमाचार पाठ के सुनाम। यीशु कहलाई गोटेक दूसरा नमूना के सुना, क्यों जमीन मुआर अंगूर बारी लगवालक, उकर चैरो चगुर्दी घोरना घुरवालक, उकर में रस के कुंडा खुलवालक और गोटे पक्का माचा बनवालक। तले के चासी मन के ठिका में दे के अपने परदेश चल गेलक। खेती के समय अवल से खेती के हिस्सा आसूल करे लगिन चासी मन ठिन वो अपन नौकर मन के भेजलक, मगर चासी मन उकर नौकर मन के धैर्य के वो मन में से केखो मार पीट कर लाई, केखो माइर मोरा लाई और केखो पखना से माइर मोरा लाई। इकर पाछे वो आगे से बग्र नौकर मन के भेजलक और चासी मन वो हो मन के वो स्नेह कर लाई। आखिरी में वो अपन बेटा के वो मन ठिन ई सोच के भेजला कि वो मन मोर बेटा के माइन करबाएं, मगर बेटा के देख के चासी मन एक दूसरा के कहलाएं ये तो बपौती के हकदार है के लगे हमरे के माइर मोराइल और इकर बपौती धन के हड़ीप लेवाब। वो मानू के धर लाएं और अंगूर बारी के बाहरे निकलाई के माइर मोरा लाएं। जेखन अंगूर बारी के मालिक घुरी सेखन वो चासी मन के का करी? वो मन यीशु के कहलाएं वो बदमाश मन के सर्वनाश करी और अपन अंगूर बारी के ठिका दूसरा चासी मन के देवी जे मन समय सिरे खेती के हिस्सा देते रह बाएं। यीशु मन के कहलाएं का तोहरे मन धर्म पुस्तक में कहियो ये नहीं पढ़ला, राजमिस्त्री मन जे पखना के दुइस के अलगे कर दे रहाएं वो है कोना के पखना बन जा है। ये प्रभु के काम है के ये हमार नजर में अचरज है के ये है लगिन मोई तोहरे मन के कहा थो स्वर्ग के राइज तोहर से लेगल जाई और ऐसन जाइत के देवल जाई जे एकर उचित फल लानी। प्रभु का सुसमाचार है। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कौन? मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के मनवा मन कितनो खराब पापी कठोर अधन्यवादी रहले हो, ईश्वर उमन संगे उदारता प्रेम और धीरज से व्यवहार करें और उमन के सुधरायक लगिन अनेक अनेक नबी मन के द्वारा अनेक मौका देवेन। छोटकर रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के ईश्वर के उदारता और मनवा मन के दिल के कठोरता। ईश्वर के उदारता मनवा मन के कठोरता। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में जान मरवा चासी मन के नमूना चाहे कहानी के जरिए यीशु ये सच्चाई के सबूत करे खोजेन मानवा मन कितना पापी कठोर और निठुर रहले हों, वो मन उपरे आबा ईश्वर के प्रेम दया उदारता बेसीमा है। हमरे के जाने चाहिए कि ये कहानी में ईश्वर द्वारा रोपाल दाखबारी है कि इज़राइल ईश्वर है काई दाखबारी के मालिक यानी मुआर, ठीका में चास करे देवल चासी मान है काई इज़राइल के धर्म अगुआ मान, फसल के हिस्सा असूल करे लगिन मालिक बट से भेजाल नौकर मन है काई इज़राइल के नबी मान, जे मन के परमेश्वर समय समय सिरे इज़राइली मन के सुधरायक लगिन भेज रहा है, मगर इज़राइली मन वो मन में से के को मार पीट कर लाए, के को मार मोरा लाए और के को पखना से मार दिलाए। आखिरी में दाखबारी के मालिक अपन बेटा के उमन ठिन ई सोच के भेजला कि उमन मोर बेटा के माइन करवाए। मगर बेटा के देख के चासी मन एक दूसरा के कहलाए, ये तो बपौती के हकदार है के लगे हमरे के मायर मोराइल और इकर बपौती धन के हड़प लेवाब। वो मानो के धरलाई और अंगूर बारी के बाहर निकलाई के मायर मोरालाई। अध्याय 31 वचन संख्या 39 के अनुसार निश्चय जमीन मालिक के बेटा है के यीशु ख्रिस्त खुद जेके उमन जेरूसलेम शहर के बाहरे अंगूर बारी के बाहरे कहले जेरूसलेम शहर के बाहरे क्रूस पर ठोइक के मायर मोरालाई। ईश्वर के चुनल जाइत मन उकर बेटा के हो खत्म करे के चलते अंगूर बारी के हकदार होवे नालायक निकल लाइन से कर से उकर ठिका दूसरा चासी मन के देवाल गेलाक जे मन समय सिरे खेती के हिस्सा देते रहबाएं। अध्याय 21 वचन संख्या 41 के अनुसार दूसरा यानी नया चासी मन है का इज़राइल के बाहरे पर जैत के आदमी मन जे मन बगरा संख्या में यीशु पर विश्वास कर लाइन और बगरा संख्या में शुरू के कलीसिया के सदस्य बन लाइन। ये कहानी द्वारा यीशु हमार समुच्चा मुक्ति इतिहास में ईश्वर के असीम प्रेम और दया के दर्शाएं। हमरे के पाप से बचे लगिन ईश्वर काना कानी कर लाएं। अपन बेटा के ये महादोषीदार लेके क्रूस पर बलि चढ़ाए तक हमरे के प्यार कर लाएं। ना खाली हमार मुक्ति इतिहास में मगर हमरे हरेक जन के व्यक्तिगत इतिहास में हो ईश्वर हमार लगिन महान काम कई रहाएं। इजरायली मन लेके हमार पुरखा मन के क्रिस्तिया विश्वास के इंजोत और वरदान दिलाएं और वो मन के जरिए हमरे के हो वह विश्वास के वरदान दिलाएं और वो मन के जरिए हमरे मन के इतना सब कृपा दिलाएं। जन्म से लेके आज तक आयो अब मन से लेके भाई बहन संग साथी गुरुजन धर्म अगुवामन इत्यादि मन के प्यार और सेवा द्वारा हमार देखभाल कई रहाएं और करते आए। अगर हमरे विश्वास के इंजोत नहीं पाती और आयो अब मन और अनेक जन के प्यार और सेवा नहीं पाती होले हमार दशा का लेखे हो तक इतना पावल पाचे हो हमरे का करिल प्रेम के बदले प्रेम घुराइल की उल्टा अनेक बेर पाप करके ईश्वर के प्रेम के ठुकराई चाहे अस्वीकार करिल। आज के सुसमाचार पाठ में बताल कहानी के द्वारा प्रभु यीशु कहे खोजन इतना भारी धोखाबाजी करल पाचे हो ईश्वर हमरे के नी छोड़ेन और कहियो नी छोड़बाएं। ईश्वर के धीरज और दया के सीमा न के का ये विचार हमार दिल के कठोरता के पिघलायक पारेल की नी पिघलायल होले क्यों कोनो कारक नी पारब। दूसरा बात हमार दुनिया लगिन आबा ईश्वर के एक तो बड़का योजना है, एक बड़का सपना है, वो है कि ओकर असीम प्रेम के राज के हमार माझे तहराए। उकरे लगिन वो अपन बेटा यीशु के ये दुनिया में भेज रहा है। एखन आबा ईश्वर हमरे के ई योजना के पूरा करे के काम में साथ देवे के लगिन बोलायन। आज के पाठ में बताल कहानी अनुसार उकर राज एक दाख बारी लेके आहे जेनियर एक जमीन मुआर अपन दाख बारी के चासी मन के चास करे के लिए ठीका में देला। वो है नियर ईश्वर अपन राज के ई दुनिया में फैलाए के भार हमरे के सौंप दे आए। चाहे अपन दाखबारी यानी अपन राज के देखभाल करे के भार हमार जिमा में छोड़ दे आए जेकर से हमरे उकर राज लगिन सच्चा प्रेम सेवा भाव दया भाव शांति और न्याय के बेस फल मीठा फल लाने पाराब। बेस फल लाने लगिन हमरे के स्वार्थपन के जिंदगी छोड़ के निस्वार्थ और सच्चा प्रेम के जीवन जिए चाहिए। ठकुआ और बेईमानी काम बेईमानी चाल छोड़ के ईमानदारी और सच्चाई के फल लाने के चाहिए। अन्याय के छोड़ के न्याय संगत विचार करे के चाहिए। अनमेल के जीवन के छोड़ के मेल प्रेम के जीवन जिए के चाहिए और पापी जिंदगी के छोड़ के एक पवित्र जीवन जिए के चाहिए। मगर हमरे का करिल जेन यार पाठ में बताल खराब चासीमान बदमाश चासीमान जमीन मुआर के नौकर मन के मायर मरलाई वह के हमरे हो ईश्वर के राइज के गुण मन के यानी प्रेम, सच्चाई, न्याय, शांति, मेल प्रेम और भाईचारा के मायर देविल। चुनाल जाइत इजरायली मन हो ईश्वर बड़ से भेजा कोई कोई नबी मन के मायर दे रहा है। ईश्वर आसरा करें कि हमरे स्वार्थ के दबाई के प्यार करे, सेवा में अपने के देवे, बेस काम लगिन त्याग करे, लड़ाई झगड़ा के छोड़ के मेल प्रेम के फसल ठुराब। मगर ये रकम के फसल उपजाए के बदले हमरे का करील, मालिक परदेश जाहे जल्दी नहीं आवी, के जाने आवी कि नहीं आवी कहिल और अपन जिम्मेदारी में लापरवाही करील, चाहे अपन कर्तव्य काम में सुस्ती और बेपरवाह करील। ईश्वर के दाखबारी लगिन उतना फिक्र नहीं करेल। ईश्वर के दाखबारी के अपन व्यक्तिगत फायदा और स्वार्थ लगिन जैसन कि पैसा कमाए और नाम कमाए लगिन व्यवहार करे खोजिल। घर में बिलई नहीं रहले मुसामान जे लेके आजादी के राइज करें से लेके मालिक के अनुपस्थिति में अपन स्वार्थ और मान इच्छा राइज में बेफिक्र बोइल फुलिल। होले हो ईश्वर हमरे के कहियो नहीं छोड़े। हमरे कितनो खराब पापी कठोर और अधन्यवादी रहले हो ईश्वर हमार संगे उदारता प्रेम और धीरज से व्यवहार करें और हमरे के अपन खराब चाल के सुधराए लगिन अपन नौकर मन के हमार टीम बेर बेर भेजेन। के है का ईश्वर के नौकर मन, वो मन है काय हमार आयो आबा मन, गुरुजन, धर्म अगुआ मन, उपदेशक मन, सलाहकार मन, बेस डहर बताइया संग साथी मन और शादियल मन लगिन अपन है जीवन साथी जीवन जोड़ी। ये मन के उपदेश और सुझाव सलाह के जरिए ईश्वर हमरे मन के पछतावा और मन फिराव लगिन बेर बेर मौका देवेन और हमरे के ठीक डहर में लाने लगिन चेष्टा करें। मगर हमरे का करिल वो है के करिल जे बदमाश चासीमान मालिक के भेजल नौकर मन के कर लाइन यानी वो मन के मार देविल। हमरे ईश्वर के भेजल अगुआ उपदेशक और सलाहकार मन के अक्सर तो नहीं मायरी होले हो अपन गोइड से वो मन के कड़ा निंदा कर के मार रहा, वो मन के सलाह के अनसुनी कर के वो मन के आवाज के दबाए के कोशिश कर रहा, कभी कभी वो मन के विरोध कर रहा, वो मन के गोइट वो मन के बेस गोइट के हंसी में उड़ाई दे रहा। और एक एक बेर जब वो मन हमरे के सुधराए खोजन तब वो मन के निंदा गिला चुगली चपाटी कर रहा और एक एक बेर वो मन के डरवाई के धमकी घुड़की हो देवे के गलत काम कर रहा। नमूना लगिन आज कल अनेक कलिसियाई सरकारी और बेसरकारी संघ संगठन सभा समिति बैठकी उठकी और सामाजिक जागरण के सेमिनार मन के जरिए हमरे के समाज में दुर्नीति अन्याय शोषण निशाबाजी जमीन बेचे मानव अधिकार के लूटपाट चाहे धरती के स्वाभाविक संपत्ति के लूटपाट इत्यादि के बारे जागृत करल जाते चेतना देवल जाते। मगर काई जन चेतिल काई जन सुनात हैं काई जन सुनाती अगर नी है सुनाब ये सुजेले के यहूदी मन के कहलाएं सेनियर आबा ईश्वर अपन राइच के हमार से हटाई ले पाएं और के उचित फल लनैया मन के दे पाएं। और एक बेर कहत हूँ आधर अगर नी है सुनाब होले ये सुजेले के यहूदी मन के कहलाएं से अनुसार आबा ईश्वर अपन राइच के हमार से हटाई ले पाएं और के उचित फल लनैया मन के दे पाएं। अध्याय 21 वचन संख्या 43 के अनुसार आज के सुसमाचार के संदेश के और गोटेक तरीका से लागू करे जाब हले ईश्वर हमार जिमा में जे जे संस्था मन के दे आए वो हमार दाखबारी है के जैसन कि हमार परिवार हमार समाज गांव टोली, कलीसिया और दूसरा कोनो संगठन जकर में हमरे सदस्य है कि और हमरे के कोनो भार देवल जायल। हमरे ये दाखवारी लगिन ईश्वर के सामने दाई है कि, कारण कि हमर जिम्मा में वो दाखबारी के वो दे आए। जे जे कर्तव्य काम ये संस्था मन में हमरे के देवल जायल, परिवार में, समाज में, कलीसिया में, वो के ईमानदारी से पूरा करल से हमरे ईश्वर के अपन खेती के ठीक हिसाब देवे पारिल। हमार ईश्वर हमार बारी में मीठा फल देखे खोजें, मगर अगर ईश्वर मीठा फल के बदले लड़ाई झगड़ा, अनमेल, अनबन, इसिंगा पटिंगा, अशांति और लापरवाही के खट्टा फल देखें, होले हमार बारे में का सोचत रहबाएं, का सोचत रहबाएं। हमार लेके पापी मानो प्रत्येक ईश्वर के उदारता और दया के बारे मनन करेल, चिंतन करेल, तब मालूम पड़ेल कि ईश्वर के प्यार के बेर बेर अस्वीकार करके हमरे कितना कठोर दिल के आदमी बन है। एक बगरा से बगरा सोचाब होले हमार मन में पछतावा और मन फिराव के भार, मन फिराव के भाव जाई गुठे चाहिए। जाई गुठा थे कि का हमरे ईश्वर के राज के हेराई खोजिल कि बनाई रखे खोजिल। अगर राखे खोजिल होले ईश्वर के सौंपल जिम्मेवारी के पूरा करेक में जितना लापरवाही कर ली वो कर लगिन पछतावा करे जरूरिया है। बिनती, हे दयालु और उदार दिल के प्रभु, हमार लेके निठुर और कठोर दिल के आदमी मानो पर रौरे के दया और धीरज के सीमा नखे। जितना बे रौरे के प्यार के स्वीकार कर ली, रौरे के आवाज के अनसुनी कर ली, रौरे के भेजाल सलाहकार मन के सलाह नी सुन के उमान के दबाए के कोशिश कर ली, वो कर लगिन सागरो दिल से पछता थी। रौरे के दाखबारी के देखभाल और जतन ठीक से करे, अपन कर्तव्य काम के बड़े लगन से करे और रौ राइज में मीठा फल लाने के कृपा हमरे के प्रदान करो। आमीन।